जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं धर्मेंद्र दुबे। प्रदेश म विधानसभा चुनई के पहिली अउ दूसर चरण के मतदान के बाद जिला मुख्यालय मन म राखे गे स्ट्रांग रूम मन म ईवीएम के कड़ा सुरक्षा राखे गे हे। केंद्रीय सुरक्षा बल के जवान मन सरलग ईवीएम के निगरानी करत हे, संगे संग सीसीटीवी कैमरा के माध्यम ले घलो स्ट्रांग रूम ऊपर नजर राखे जात हे। केंद्रीय निर्वाचन आयोग ह बतइन कि छत्तीसगढ़ के संगे संग पांच राज्य मन म चुनाव के घोषणा होय के बाद ले 1760 करोड़ रुपया के जब्ती करे गे हे। केंद्रीय निर्वाचन आयोग ह देश के जम्मो पात्र नागरिक मन ले अपील करे हे कि ओमन मतदाता सूची म अपन नाव दर्ज कराए अउ अपन पूरा जानबा ल सही करवावंय। आयोग ह केहे हे कि विशेष सारांश पुनरीक्षण, एसएसआर, 2024 अवइया महीना के 9 दिसंबर तक जारी रही। अवइया लोकसभा चुनई ल देखत मतदाता सूची मन के पुनरीक्षण जरूरी हे। केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड, सीबीएसई, कोति ले होवइया केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा, सीटेट, एसो दिसंबर के बजाय जनवरी म होही। पहिली ये परीक्षा जुलाई अउ दिसंबर म होवत रिहिस। नेशनल टेस्टिंग एजेंसी, एनटीए, कोति ले मेडिकल प्रवेश परीक्षा नीट यूजी 2024 के सिलेबस अवइया हफ्ता जारी होही। संसदीय कार्य मंत्रालय ह संविधान दिवस मनाए बर लोगन मन ले संविधान प्रश्नोत्तरी अउ प्रस्तावना ल ऑनलाइन पढ़े के प्रतियोगिता म शामिल होए बर आमंत्रित करे हे। मंत्रालय ह लोगन मन के एमा भागीदारी जादा ले जादा होए, एखर बर दू ठिन वेब पोर्टल चालू करे हे। भारत अउ ऑस्ट्रेलिया के बीच 1 दिसंबर के टी20 अंतर्राष्ट्रीय क्रिकेट मैच राजधानी रायपुर के शहीद वीर नारायण सिंह अंतर्राष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम म खेले जाही। अउ लोक आस्था के परब छठ आज बिहनिया उगत सूरज ल अर्घ्य दे के संग सिरागे। ए मौका म बड़ संख्या म पूजा पाठ करइया श्रद्धालु मन ह नदिया, तरिया अउ बांधा म जाके पानी म खड़े होके सूर्य देव ल अर्घ्य दिन। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।